त मम्मी ह लोरी वोरी सुनात भाई अभी से। अरे नानी। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली तो मैं बड़े मन ला प्रणाम ही और छोटे भाई मन ला बहुत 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 सारा प्यार। तो सुबह के आप मन ला गुड मॉर्निंग। चलो संगवारी हो, आज के हम व्लॉगिंग के स्टार्ट करथन, देखथन आज के व्लॉग वीडियो में का होने वाला है। तो संगवारी हो, देखो हमर भांचा भांची के मया ला, भाई बहिनी के मया गा। चल, एक बीच में फोन रखे हे और नाश्ता के साथ साथ मस्त हाथ में हाथ मिला, एक कंधा में कंधा मिला के चाय रोटी, चीला रोटी गा, हमर छत्तीसगढ़िया रोटी। और दीदी ह खिलात जात ए तरफ। कैसे दीदी, ते कब खाबे हो? आय? अतना समय हो गया। आ देख दीदी, एकर इडली खाए ना, ते एकदम पेट भरे, पता है तोला? हाँ, तीन कन इडली खाए हो, हाँ। हैं? तीन ठो बस इडली खाए छोड़े रहो। 20 रुपये प्लेट भैया, 3 रुपये, तीन ठो इडली, 20 रुपये प्लेट। तो घर में बनाथन ता। हमन माड़े खाथन हमन। तो वही तो फायदा है जी। हाँ? वो तीन ठन खाओ। अब हो चाहे मत हो, टाइम नहीं खाए के मतलब। हाँ, एक प्लेट बस खाओ। बाद में वो खा ली। तैयार हो चुके हो और ये भी तैयार हुए। अभी हमन जाने वाले हैं हॉस्पिटल, काके कल जो गे रहे हैं त बुला रहिस हे डॉक्टर हा, तो हमन हा जाबो और हो सकथे तो आज अभी खुशखबरी मिल सकथे। कैसे में? तो संगवारी देखो, मम्मी भी तैयार होवत हे जावा। और ये देखो, ये तो हंसी खुशी बढ़िया बैठे हुए हैं। ये रे, दीदी मन हा आही बाद में। बैग चेंज हो गया, वो दिन अलग बैग ला तैयार करे रहिस हे, लेकिन अब सामान ज़्यादा एमा आगे तो ये वाला बैग ला यूज़ करत हे। तब मम्मी के बैग भी तैयार है, अब एला कुछ सामान भूले तो नहीं हो करके चेक करत हे मम्मी हा। हाँ, हाँ। हाँ, बढ़िया है भैया। तो संगवारी हो, मम्मी हा चेक करत हे कि कुछ भूले तो नहीं हो, अच्छा से देख लेता हूँ ऐसे करके। तो दीदी का आज खुशी के ठिकाना नहीं है। आज ये हा फाइनली का बनबे? बुआ। बुआ। और ये देखो दादी के तो भैया, दादी के खुशी ठिकाना नहीं है। दादी माँ बनी हो, दादी माँ। ते का बनबे पापा? दादा। हाँ? दादा। नाना तो नहीं बनत। दादा। कुछ भी बोलता है एकदम से। दादा वाली ना, दादा। दादा। हाँ। तो ये दादा वाले हरे, और ये दादी वाले हरे। और तुम लोग क्या बनोगे? मैं भैया। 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 अरे बहिनी, ए बहिनी। दीदी बनी। दीदी, दीदी वो। संगवारी हो, दीदी गुस्सा गए हे। ये रे। तो क्या बनेगी? अरे पहुंच रहा हूँ, तेल दे। हाँ, चल, चल। तो हम सबसे पहले जाने वाला हन बंजारी मंदिर, तो हम सोचा हम पहले दर्शन कर लेथन, है ना? इतना शुभ काम होने वाला है आज, दिन भी अच्छा है। कौन सा दिन है मम्मी? गुरुवार। अगहन बृहस्पति के फर्स्ट दिन। तो जो भी होवे, आप मन भी दुआ करो, अच्छा होवे। और डॉक्टर के नहीं पता एला का होई, तो का होई, अभी पता नहीं है। अब वहाँ जाके बाद पता लगे, हो सकथे तो फिर आज जोर भी बेबी आ सकथे या 4 दिन भी लग सकथे। कैसे मम्मी? अरे रुक ना, रुक। तो अभी जावत हन तो डॉक्टर जैसे डिसाइड करही, मतलब ओकर हिसाब से चलबो। तो वहाँ जाके बाद पता लगी संगवारी हो, लेकिन हमन पहले जाबो मंदिर। तो वीडियो में बने रहो, आप मन ला भी दर्शन कराहूँ, है ना? कैसे मम्मी? जा, बढ़िया, मस्त आशीर्वाद लो, सब कुछ अच्छा होई, चिंता फिकर के कोई बात नहीं है। भगवान की कृपा से सब कुछ कुशल मंगल है। जाए से पहले देखो सबके आशीर्वाद लेवत हे रीना। हाँ, खुशी खुशी आओ, खुशी खुशी जाओ। खुशी खुशी जा, खुशी खुशी आ। दो झन जावत हन और तीन झन आबो। कैसे? हाँ, दूधो नहा पोतो करो, जल्दी आ, बेबी लेके मस्त। दो से तीन। ज्यादा बच। आशीर्वाद देना, पापा। भांची भांचा मन के, भांची भांची मन। चलो, अच्छा से आशीर्वाद दो मामी को। खुश रहो, जल्दी जल्दी। हाँ, बेटा। आ यहू में परेशान हो गए, कितना पाँव परत बोला है। आशीर्वाद तो ले डरे हैं अब। और आशीर्वाद दे भी डरे हो। और आशीर्वाद दे भी डरे हो एला। हाँ। मतलब मैं बस एला दे हूँ, बाकी सबके हमन ले हैं। अरे हाथ तो धो पहले। अब चले हमन हा मंदिर। तो संगवारी हो, देखो कितना रोवत हे हा। अरे, रोए के बात नहीं है, हिम्मत रखे के बात है। हिम्मत रख, हिम्मत, हिम्मत। हिम्मत, तोरे हिम्मत। हाँ, तोर हिम्मत रही ना, सब झन के हिम्मत बढ़ी, ते हिम्मत सब झन के हार गई। चल, चल। अच्छा से हंसते हुए चल। सिर्फ तोर हिम्मत चाहिए। हिम्मत रख, डर मत। कुछ नहीं। सब अच्छा हो बेटी? सब अच्छा हो, कुछ नहीं। चल। डर मत, डर मत। डरबे ना तो फिर हिम्मत रख। अरे एला स्टिंग पिला लगही, एला कुछ नहीं, स्टिंग पिला लगही, चल। ते रोबे ना, सब झन के हिम्मत टूट जाही, मालूम? तोला हिम्मत रखे लगही। तब होही। सब झन के चिंता बढ़ जाही। हाँ, सबकी चिंता बढ़ जाही। तो संगवारी हो, जाते हुए थोड़ा से रीना भावुक हो गए हैं। भगवान करे सब अच्छा ही हो। भगवान ऊपर भरोसा रखे ना। शायद कुछ ज्यादा ही चिंता करत हे, तो एकर रोबर लग गया। चिंता मत कर, चिंता मत कर। चल, चल। चल, जो भी होही अच्छा होही, समझे? टेंशन मत लेकर। देखो संगवारी, अभी भी रोते छे। इतना हंसवात हे ला, तब रोवत हे भाई। आपे मन समझाओ संगवारी हो, आप मन भी आशीर्वाद दो एकर लिए, ठीक है? ए बेटा, शादी बुला लेना। हाँ। और वो एक बार कार्ड मन ला। कहाँ है कार्ड? रिपोर्ट मन ला पकड़ ना। अभी चीज निकाले हो। कहाँ रखे? सोचेन कि हॉस्पिटल जाए से पहली ना यहाँ पे माता रानी के हमन दर्शन कर लेथन ऐसे करके, है ना। तो दर्शन करे के लिए, अउ मन में मोर बहुत ही ज़्यादा डर लगत हे संगवारी हो, पता नहीं का चीज़ होही, का होने वाला है ऐसे करके। तो बस आप मन ह दुआ करो कि सब चीज़ अच्छा से हो जाए करके, है ना। तो पति देव माता रानी में चढ़ाए के लिए ला डरिस हे नारियल। पैर धो के ले जाबो, पैर धो के ले जाबो। हाँ, पहले वो ले लेते ना। फूल लेबे? फूल। चल, तो अभी ये लिए फूल भाई, मस्त ताजा ताजा फूल मिले थे माता रानी चढ़ाए के लिए। धो के लिए आ रही से परे चप्पल धो के जावत हे। कैसे जी? सब कुछ सामान तो ले डरे हन माता रानी में बोलो बंजारी माता की जय। उल्टा हाथ से परत हो और सीधा हाथ ले। तो संगवारी हो, फाइनली में हमन हा बंजारी माता के दर्शन तो हो गए। और देखो पापा मन भी आ गए हैं। नहीं, मोबाइल में मत मोबाइल कर। संगवारी हो, फाइनली हॉस्पिटल पहुंच चुके हैं। देखो ऊपर जावत हे। पापा मन तो पहुंच चुके हैं। बधाई हो। त मम्मी ह लोरी वोरी सुनात भाई, अभी से स्टार्टिंग हो गई। अरे नानी। अरे नानी। चल। तो संगवारी हो, आज के वीडियो बस इतने दूर तक रहिस हे। वीडियो पसंद आ गए होही तो लाइक कर दो और कमेंट करके जरूर बताओ वीडियो कैसे लगिस हे और सब्सक्राइब जरूर कर लो संगवारी हो। तो जल्दी से मिलबो नेक्स्ट ब्लॉग में, तो तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।